बिल्कुल बेकार हे दादा, बिल्कुल बेकार हे गा। संजय केवट आपका हार्दिक स्वागत करता है। झन डौकी ला शादी करके लाए हो, त का करबे? बिल्कुल बेकार हे दोनों झन डौकी गा। लरंग फसंग हे। खटिया में गोड़ ला रंगा के पलंग में बइठे रहिथे दादा। मुंह ला मेंजरा बराबर फुलो के बइठे रहिथे दादा। बिल्कुल बेकार हे दादा। तभे तो संजय केवट आपका हार्दिक स्वागत करता है। ये बड़की ला शादी करके लाए, आज पूरा 4 साल हो गे दादा, 4 साल गा। अउ ये छोटकी ला शादी करके लाए, 8 साल हो गे, उल्टा हो गे गा। बड़की ला 4 साल, त छोटकी ला लाए 8 साल, कुल मिला के 16 साल हो गे दादा। ए बड़की ला शादी करके लाए हो, बड़े बड़े ओझा, बैगा, डॉक्टर, गुनिया ला दिखाए हो दादा। का करो बाबू, हार गेंव गा, त बिछिया के ढोर डॉक्टर मेर लेग गेंव गा। अउ ये छोटकी ला शादी करके लाए हो, एहू ला बड़े बड़े ओझा, बैगा, डॉक्टर, गुनिया ला दिखाए हो दादा। लेकिन मोर ले नान नान मन के, छोट छोट मन के चार ठेन, पांच ठेन, छह ठेन लइका हो गे गा। अउ ये दोनों झन डौकी ला अतका शादी करके लाया त करवाया दवाई पानी, पर एमन के अभी तक ले खाता नहीं खुलिस गा। बिल्कुल लरंग फसंग हे दादा। संजय केवट आपका हार्दिक स्वागत करता है। ए बड़की। का हे? अरे कभू कभू तो मोर संग में हंस के गोठिया ले वो। अरे तो गोठियावत तो हंव। ए छोटकी। का हे? अरे तै तो पीछू के आवत हस, तै तो कुछ समझदारी कर वो। अरे तो गोठियाथंव तो। एको दिन तो मोर संग में हंस के गोठिया ले। अरे तो गोठियाथंव तो। बिल्कुल तरस गेंव दादा, तरस गेंव गा। छोटकी। का हे? अरे मेरे मन में भी तो कुछ कुछ होता है यार। अच्छा। छोटकी।